यूपी दौरा ले लहुटत ही मुखिया भूपेश बघेल पुराना पेंशन योजना ल लेके दिहिस अपन राय। पुराना पेंशन योजना के बहाली बर वित्तीय अध्ययन के बाद फैसला लेहे के कहिस बात। सीएम बघेल यूपी दौरा ले लहुटे के बाद पीएम मोदी के बयान म तंज कसत कहिस, गोबर अउ धान खरीदी म छत्तीसगढ़ मॉडल ल करय कॉपी, एखर अलावा नइ हे कुछु रास्ता। कोरोना के तीसरा लहर कम होए के बाद राज्य सरकार ह तकनीकी शिक्षा संस्था मन ल पूरा तरह करिस अनलॉक। तकनीकी शिक्षा विभाग आदेश करिस जारी। सब्बो कॉलेज, आईटीआई अउ कौशल प्रशिक्षण संस्थान पूरा क्षमता से करे जाही संचालित। बालोद कांग्रेस नेता गौरी शंकर पिपरे ल पशु क्रूरता अधिनियम के तहत पुलिस करिस गिरफ्तार। कांग्रेस नेता बकरी मन ल बस, ट्रक अउ बाइक म अमानवीय तरीका से भर के भेजत रहिस दूसर जगह। राज्यपाल ह डॉक्टर गिरीश चंदेल ल इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के बनाइस कुलपति। विश्वविद्यालय म कुलपति नियुक्ति ल लेके कई दिन ले चलत रहिस विवाद। चंदेल ह छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद से कुलपति बने के कहिस बात। बीजापुर म इलाज बर घर पहुंचे सीएएफ जवान अर्जुन कुड़ियाम के अपहरण कर नक्सली मन करिन हत्या। एसपी कमलोचन कश्यप घटना के करिस पुष्टि। 100 ऊपर पर्चा रख जवान के डीआरसी म शामिल होए के वजह से हत्या करे के लिखे गए बात। बिजली के दर बाढ़े के आशंका ल ध्यान म रख के कई संगठन के प्रतिनिधि मन विद्युत नियामक आयोग के जन सुनवाई म बिजली कंपनी के प्रस्ताव के करिस विरोध, जबकि बिजली कंपनी मन बताइस 745 करोड़ के घाटा। बिलासपुर के रतनपुर थाना अंतर्गत रानी बछाली गांव म गोंडवाना समाज के भवन ले अज्ञात चोर मन संदूक म रखे 1,87,000 लेके होइन फरार। मामला दर्ज कर चोर के तलाश म जुटिस रतनपुर पुलिस। कोरबा म एक डांसर महिला के संदिग्ध परिस्थिति म बिस्तर म पड़े मिलिस लाश। मृतिका के गला म बंधे मिलिस दुपट्टा के एक टुकड़ा, त दूसर टुकड़ा मिले हे पंखा से बंधे। कुछ महीना पहिली ही मृतका करे रहिस प्रेम विवाह। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।